अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं काजी आसिफ और आज हम उसी सिलसिले की दूसरी कड़ी लेके आगे हैं प्रोग्राम में, जिसमें हमारे नाम नहाद सहाफ़ी जो हैं सहाफ़त के चोगे में बैठ के जो मुसलसल सिंध के दिल आज़ारी करते रहते हैं। पाकिस्तान में जो लोग रहते हैं उनके दरमियान तफ़रक़ा पैदा करने की कोशिश करते हैं। तो उस हवाले से आज जो है ना हम बात करेंगे। और दो जो है वो मैं तो चले सहाफ़ी मान लें तो दो सहाफ़ी कामरान ख़ान और डॉक्टर दानिश। अब कामरान ख़ान के हवाले से जब हम बात करते हैं तो बहुत सी चीज़ें हम इसे जो है वो सिताराए हुस्न कारकर्दगी भी मिल चुका है, तो उसके साथ साथ इसको जो है पाकिस्तान में इन्वेस्टिगेटिव जर्नलिज़म का बेताज बादशाह भी समझा जाता है। और इतना ज़बान दराज है कि वो, और इसके अलावा बाकी जो इनकी मकबूलियत है या जो इसका इंकिशाफ हुआ था वो पाकिस्तान के एक खुफिया एजेंसी के सरबराह ने किया था। और वो भी किसी का भूला नहीं है कि फ़कत 7,000 रुपये माहाना पे ये उनके लिए मुखबरी करता था। 7,000 माहाना। और आज उनका रेट क्या होगा हमें नहीं पता, लेकिन वो जो उन्होंने इल्ज़ाम नहीं लगाया था बल्कि उन्होंने इंकिशाफ किया था कि कामरान ख़ान हमसे सिर्फ 7,000 माहाना लेता था और वो मुखबरी करके हमें देता था। ये मुखबर और मुखबर सहाफ़त के रूप में जो उन्होंने इस बाद में सहाफ़त अख्तियार की वो इसलिए सिर्फ की ताकि वो उनका अपना असल काम कर सकें। और जो भी मुड़ छुड़ के आप उसका पूरा टेन्योर देखें, एक मर्तबा भी सिंध की वहदत को हवाले से या सिंध के मुस्तकिल रहायशियों के दरमियान मोहब्बत पैदा करने और उनके दरमियान निफाक ख़त्म करने के हवाले से कभी एक लफ्ज़ नहीं बोला होगा। मैं चैलेंज करता हूँ, आप सुन लीजिए, कोई भी रास्ता निकलेगा वो बहाना बना के सिंध पे चढ़ दौड़ेगा और सिंध के लोगों पर चढ़ दौड़ेगा और ये समझता है कि इस तरह से सिंध के लोगों को गुस्सा दिला के ये करेगा। ये नहीं है। सिंध के लोगों का दिल बहुत बड़ा है, वो बर्दाश्त कर देते हैं, मुसलसल इस बदतमीज़ी को बर्दाश्त करते आए हैं। और कामरान ख़ान की जो सहाफ़त है वो हमसे ढकी छुपी नहीं है। उन दिनों में अभी जब द न्यूज़ नया निकला था उस दौर में मैं रोज़नामा जंग कराची में था। ये तो हमारे सामने जो है वो आए हैं और उसके बाद जो इन्होंने गुल खिलाए हैं ये समझते हैं पाकिस्तान के सबसे बड़े सहाफ़ी हैं, लेकिन असल में पाकिस्तान के सबसे बड़े जो है वो लोगों में नफ़रत पैदा करने वाले हैं। कोई ख़बर की बात नहीं है। चलें किसी को कहीं से भी आपको डॉक्यूमेंट्स मिल जाते हैं और कहे कि ये जब कोई बंदा एक इंतहाई अहम रिस्पॉन्सिबल जो है वो खुफिया एजेंसी का सरबराह कहे कि 7,000 रुपये में ये हमारे लिए मुखबरी करता था, तो वो जो खबरें देता था वो किसके कहने पे देता था? वो जो खबरें मिलती थी वो किसके कहने पे मिलती थी? वो उसके हवाले से ये जो सबसे बड़ा इन्वेस्टिगेटिव जर्नलिस्ट बन गया, वो बनाया गया। और अब जो है ना वो सुबह शाम बैठ के जो है ना वो टीवी स्क्रीन पे, भले वो टीवी प्रोग्राम हो किसी भी टीवी चैनल में हो, जियो में हो, दुनिया में हो, बोल में हो, और इसके बाद अब जो नुक्ता उन्होंने जो है ना वो जो शुरू किया था या उसमें हो, उसका एक एक वीलाग आप सुने, उनका एक एक प्रोग्राम सुने, सिर्फ और सिर्फ सिंध के ख़िलाफ़ ज़हर उगलना और कराची के हवाले से ऐसी नफ़रत अंगेज़ बातें करना ताकि यहाँ के लोग आपस में दस्तगिरबां हो जाएं और ये इनकी दुकान चलती रहे। इनको दुकान चलानी है, इनको सहाफ़त नहीं करनी, इनको ये नहीं करना कि ये इनको आवाम को जो इन्फॉर्मेशन दे रहे हैं, मुतला कर रहे हैं या समझें कि उनको एजुकेट कर रहे हैं या हक़ाइक़ से आगाह कर रहे हैं। कभी नहीं लगेगा आपको। ये सिर्फ अपनी दुकान चलाते हैं। अपनी ज़बान दराजी, बदअखलाकी, इल्ज़ाम तराशी के अलावा कोई जो है वो, मैंने जो अभी बात की है ये इल्ज़ाम नहीं है कि इन्होंने ये 7,000 के में मुखबरी करता था। ये दुनिया को पता है। और अगर कहेंगे तो उसका जो वीडियो क्लिप है जो इंटेलिजेंस सरबराह ने जो इंटरव्यू दिया वो भी हम यहाँ पे रख देंगे कि वो किस तरह से जो है वो उन्होंने बात की। आज तक कामरान ख़ान ने इसकी तरदीद नहीं की है और नहीं कर सकता है, क्योंकि वो सच था,
وہ حقیقت تھی اور جس کے لیے وہ کام کرتا تھا انہوں نے خود یہ بات انکشاف کیا تھا۔ تو یہ کامران خان، عوام اس کو ذہن میں رکھے کہ یہ صحافی کم اور نفرتیں بڑھانے والے زیادہ ہیں۔ ان کا کام صرف اور صرف سندھ پہ نشانہ بنا کے صرف ایک ہی بار میں بات کرنی ہے سندھ کی وحدت کے خلاف، جو اصل میں پاکستان کی وحدت کے خلاف بات چیت ہے۔ یہ کامران خان وہ چوگے میں بیٹھ کے جو ہے وہ جو باتیں کرتا ہے وہ کسی سے ڈھکی چھپی نہیں ہے۔ اس لیے ہم اس کو عوام کو ہوشیار کرنا چاہتے ہیں کہ وہ کراچی کے حوالے سے، سندھ کے حوالے سے جو بھی باتیں کر رہا ہے یا مسلسل کرتا آ رہا ہے وہ اصل میں ایک سازش کا حصہ ہیں، اور اس سازش کے حصے کے حوالے سے کوئی جو ہے وہ دو رائے نہیں ہے۔ اور اس کے ساتھ ساتھ ایک ہم نے عجیب اور جو ہے وہ بندہ بھی دیکھا جو ویسے تو ڈاکٹر کے حوالے سے وہ MBBS ہے، لیکن MBBS ڈاکٹری ان سے ہو ہی نہیں پائی، وہ چلا نہیں پایا۔ ڈاکٹر دانش اس کا نام ہے۔ کہتے ہیں جس طرح کی وہ لینگویج استعمال کرتا ہے اپنے پروگراموں میں، جس طرح سے وہ بات کرتا ہے، اس کو نہ عقل ہے، نہ پڑھا لکھا ہے، نہ مطالعہ کرتا ہے، اور نہ کوئی ایسی بات کرتا ہے جس سے سمجھیں کہ یہ کوئی دانش بندہ۔ دانش نام ہے اس کا، لیکن دانش قریب سے بھی نہیں بھٹکی اس کے ساتھ۔ یہ بھی مسلسل بڑی جوش و خروش سے ہاں جی فیصلہ ہو گیا ہے، وہ سندھ کو تقسیم کیا جائے گا، ابھی صرف تاریخ کا اعلان ہونا باقی ہے۔ کہاں سے لاتے ہو بھائی؟ یہ سندھ کے لوگ جو یہاں پہ مستقل رہائشی لوگ ہیں ان کے خلاف یہ سازشیں کہاں سے بھڑکانا چاہتے ہو آپ پھر نسلی فسادات کرنا چاہتے ہو؟ کراچی کے میں جو بھی اردو سپیکنگ ہو یا سندھی سپیکنگ ہے، جو بھی زبانیں بولنے والے ہیں آپ کی سازشوں کو پہچان چکے ہیں کہ اب ایسا نہیں ہوگا۔ کچھ لوگ آپ کے کہنے پہ سوشل میڈیا پہ جو باتیں کرتے رہتے ہیں، اس کا مطلب یہ نہیں ہے کہ پوری کی پوری برادری یا پورا کا پورا جو ہے وہ آپ کے کہنے پہ یا آپ کے جو ہے وہ خیالات کا حامی ہے۔ ایسا نہیں ہے۔ اور یہ ڈاکٹر دانش ہے کیا؟ ڈاکٹر دانش کوئی اپنی جو سوائے MBBS کے باقی کے لیاقت تو بتائے۔ یہ مسلسل جو ہے وہ مجھے تکلیف سے کہنا پڑتا ہے کہ یہ صحافی تو ہے نہیں۔ مجھے نہیں پتہ کہاں پہ انہوں نے صحافت کی ہے، ڈاکٹری نہیں ہو پائی۔ ڈاکٹری کے حوالے سے ان کو جو ذمہ داری ایڈمنسٹریشن کی دی گئی تھی وہ بھی نہیں چل پائی، اس لیے یہ بھاگ کے ARY میں جو ہے وہ بیٹھا، اور ARY میں جو انہوں نے پروگرام کیے وہ آج بھی آپ کھول کے دیکھیں، ایک پروگرام کا حوالہ آپ نہیں دے سکتے اس کا۔ کیوں کہ تھا ہی نہیں کچھ اس میں۔ اور آج بھی جو بات کرتا ہے، جو ٹویٹ کرتا ہے، جو ایکس پہ میسیج رکھتا ہے، یا جو اس کے علاوہ جو بات کرتا ہے، وہ صرف اور صرف نفرت اور سندھ کو نشانہ بنانا، اور وہی اس کا کام ہے۔ یہ اس قسم کے صحافیوں سے جو صحافیوں کے نام پہ ہیں، صحافیوں کے نام پہ نفرت پیدا کرنے والے ہیں، نفرت بیچنے والے ہیں، ان کے اعمال سے، ان کے گفت و چنود سے ہوشیار رہیے۔ یہ اصل میں پاکستان کے عوام اور سندھ کے عوام کے خلاف سازشوں میں شریک ہیں، اور ان سے آپ جو ہے وہ ہوشیار رہیں، اور ان کو صحافت کے نام سے چلیں، آپ پہچانیں، لیکن یہ اصل صحافی نہیں ہے، یہ نفرت بیچنے والے ہیں، نفرت کی دکان چلانے والے ہیں۔ تو آج صرف اتنا ہی، اور پھر ایک اور پروگرام میں آئیں گے، 2-3 صحافیوں کے نام پہ جو نفرتیں بیچنے والے ہیں ان کے بارے میں بات کریں گے۔ قاضی آصف کو دے اجازت، مہربانی۔